ये डिज़ास्टर चइजनि कुदरती आफ़तूं चइजनि या जेके बि चइजनि इहे ईंदियूं रहंदियूं। इहो हिकिड़ो कुदरत जो निज़ाम आहे जेको सदियुनि खां जॾहिं खां ई दुनिया क़ाइमु थी आहे तॾहिं खां इहो सिलसिलो थींदो पियो अचे ऐं मुंहिंजे ख़्याल में जेसि ताईं हीअ दुनिया क़ाइमु हूंदी तेसि ताईं हीउ सिलसिलो हलंदो रहंदो। इन करे जो मौसमनि जूं तब्दीलियूं ज़रूरु इन्हनि अमलनि खे कंहिं न कंहिं हवाले सां पाण सां गॾु खणी मिलंदियूं। LHDP इक़बाल हैदर साहब, सर अब्बासी साहब ऐं ॿिया सभई साथी जेको गॾिजी सिंधी जी कमु करे रहिया आहिनि इहो कमु इहो अमल जी हिन इलाइक़े हिन एरिया खे तमामु घणी ज़रूरत आहे। जेको आउं साल ॾेढ खां हिते ॾिसी रहियो आहियां हिन इलाइक़े में घुमी रहियो आहियां मुंहिंजो बि हीउ फील्ड एरिया आहे ऐं ॾिसां पियो त इन इलाइक़े खे हिन क़िस्म जी अवेयरनेस जी तमामु घणी ज़रूरत आहे। ख़ासि करे जेको डिज़ास्टर सां हिते वॾा ॿ डिज़ास्टर आउं हमेशह ॿ डिज़ास्टर काउंट कंदो आहियां। हिकिड़ो इहो जेको कुदरती डिज़ास्टर अचे थो जेके साइक्लोन्स अचनि था या जेको बि ॿोॾियूं अचनि था जेके मसइला थियनि था पर हिन कर्मलक यूनियन काउंसिल जी चइजे या जाती जो जेको हीउ हेठियों हिसो आहे इन में हिकिड़ो ॿियो जेको डिज़ास्टर मूंखे नज़र ईंदो आहे उहो वॾे में वॾो आहे उहा तालीम। तालीम हिते सम्झो त न जे बराबरि आहे। फीमेल साइड ते तव्हां सम्झो 0 बराबरि आहे पर मेल साइड ते बि हिते तालीम न हुजण जे बराबरि आहे जेको इहो डिज़ास्टर मूंखे नज़र ईंदो आहे। मूं पंहिंजे इदारे खे इहा गुज़ारिश कई आहे गुज़िरियल 6-8 महीननि खां वठी आउं ॿुधाईंदो रहियो आहियां मीटिंगनि में या जिते बि मूंखे मौक़ो मिलंदो आहे त हिन इलाइक़े में तालीम ते कमु करण जी ज़रूरत आहे जेको शायदि असां हाणे कंहिं न कंहिं अमल जी शिकल में अचणु शुरू थिया आहियूं ऐं मुंहिंजे ख़्याल में असां लिटरेसी सेंटर वारे पासे ते थोरो असांजी कोशिशि वञे पई पर आउं LHDP खे बि गुज़ारिश कंदुसि त इन पासे मूंखे ज़रूरु सोचणु घुरिजे। हुनजो बि फील्ड एरिया आहे ऐं मुंहिंजे ख़्याल में गुज़िरियल काफ़ी अरसे खां वठी LHDP हिन लालपट्टी में जेको कमु करे रही आहे उहो वधीक हुजे जाती हुजे या ईंदे तव्हां विपुर ख़ासि कयूं पर हीअ जेका लाल वारो एरिया आहे जिते कमु करे रही आहे LHDP उन खे बि कुदरती आफ़त सां गॾोगॾु तालीम वारे पासे